तनी जी? खुश रहसन। का हाल बा? ठीक बा। काहे खातिर तू बहस कर देता रू माई जोरे भौजाई जोरे हमरा नइखे बुझात। तो मान ली कि वो के बोलनी हमहू बोलनी तो रउरा बात पर खिसिया गइनी। खिसियाई ना, तू एगो गलती कर तू तब नु गलती पे गलती कइले जाता रू। क्या जी काम कइनिया? आय स्पीकर पकड़ी का करो तनी हम? कहे के मतलब बा कि जौन तिलक में जौन तय रहे दान दहेज तौन तो मिलबे ना कइल। त तार लोग तनी प्रेम से रहे के चाही त बहस कइले जाता रू माई जोरे और न तो भौजाई जोरे तू बहस कर देता रू। बताबो माई कहती गौने ना करन 7 साल तक। हां तो रउरा बाचा बानी, रउरा झगड़ा में की कर सकत कि हम कौना करबे करबे। अरे तो हम कैसे जा हम माई जोरे झगड़ा करी के हमरा जल्दी गाना कराऊ मौगी के। तो रउरा दूसरा खाती हमरे से बियाह कइले बानी। अजी कतना खेलाड़ बिया जी आ कहत है आज झगड़ा करे के रह ना। हेलो हां आ काहे बोलत नहीं की? आवाज कटत रहला, टावर ना रहला कनिया। कहीं मत सुनी। हां पहले ई बताई कि दूसरा खाती हमरे से बियाह कइले बानी। तो हम माई से जाके पेरियाई कि जल्दी गाना करा दे हमारा मौगी के। माई के हमरा के रखे के बा के रउरा रखे के बा, रउरा कहीं फिर हुए बात हम माई से जाके तू अपने बाबूजी से जाके कहबू कि हमरे बाबूजी गाना करा तो हम जाई में। ना अपना मन से 10 साल तक करियन जे तरुरा ना कहबी है नु। तो काहे के झगड़ा टंडा करता रू। अब कहो जिद धले भी माई की जब ले ओकर गांव घर ओकर के हंसी ताना ना मारी तब ले हम गाना ना कराई मुका। हां त हम हंसे ताना मारे से पहले नु आ कह दी कि हम भौजी के जब ले गोड़ पर ना गिरबू तब ले जैसे 5 बरिस बीत गेल 2 बरिस औरी बीती। हां आ काहे बार-बार चुप हो जाता नी? बोला अब भौजाइयो जो रहे इधर झगड़ा टंडा कर देले बड़ू। अब भौजी कहते कि जब ले हमर गोड़ पर ना गिरे जब से गाना ना कराई। हां तब का भाई बड़ गोती नहीं है। भौजी के गोड़ पर गिरावे के ढेर शौक चढ़ो, भौजी के रखले बानी का? ए बबुची का बुझात के सदिए काट उठ दियो लोग। देखो तभी आइल नहीं खू ठीक ना। अबे सुधीर वो कहइबू नहीं उतिर आइल हम ना त। हम सुधीर बना कहबो तू ही कहा ल ठीक नु। ई कहता ना खेला दिया जी आ ई अपने गांव के मुखिया सरपंच के जरूर रखले होई बिटिया। जाए दो ना भौजी जाए दो। अरे ऐसे ना बोल जा, स्पीकर खोल ले बानी। स्पीकर खोल के मरद मेरा नु मिल के बतिया तन का और रखनिया के अपने बगल में बैठल बानी का? ओहो तोरे गौवा तोर माई तोर बड़का पापा के रखले होई ठीक नु। एही से तोर माई बाप जाए दो ना का भौजी। जल्लू ना तय देखो तनी जा रो गाड़ी दी एकरा के। अरे का हम कह आज ही मम्मी जी बाजार लगाई मम्मी जी हाय देखी कितना बदमाशी करतिया ई मम्मी जी अरे का हल्ला हाय कइले देखी गांव ना उतिराइल बनी 76 ले बतियावत रहनी। तोरा के माना कइले रहनु तो कैसे बतियाई है मत जी जबे कहतनी तबे हम रोटी बना के देतनी, जौन खाए के मन करता तौन बना के देतनी। काहे उलौड़ी बिया तोर पेट निखे भरत मैं कहां हर से? चीज अरे तो हम फोन करनी हुए फोन कर देलस ये तो बतियावत रहनी है। अभी ये उल्टा पल्टा बोले लगल ये वो बोल देलस ये। ये 76 की ई रखले बड़ी बताई रवा मम्मी जी लइका नहीं है ये के मानी ना कैसे सुन लेले हई। अरे ते जाने तर उ ऐसा सोच होई उ रखले बिया ऐसा समझतिया तो ये करो वो खादी बर्दाश्त कर ले। अरे मेहर मौका जब हमारे के कहत तो रवा के ना कहत होई ये दिन देखाओ तोरे आय हमारा तो बुझाते नहीं तू के बियाह शादी काहे के करैले बौसन हमरा के। कह दे ओकरे के तो 5 साल भइल औरी 2 बरिस ठीक ना 7 बरिस के बाद जले गोड़ पर गिरी ना आ तले हम ओकर गावना कराई ना। तो बियाह शादी क के 5 साल के छोड़े ला रे। और हम खींच यही के चलते तो और झगड़ा टंटा होता तो के 5 साल 8 साल गावना खातिर रुकल जाला। तो जा मेहर के भागा के ले आओ माई के का जरूरत बा भौजाई के का जरूरत बा भगा के लिए करी तब ले 5 साल रुकल ना रहती तार लोग के चलते ना तो मेहर के कहर का चाहतनी का चाहतनी हम कहा कुछ कहतनी हमार होता घर में महतरिया भौजैया अथु बनी सन खराब बनी सन ये कहल चाहतनी काहे खाए के नहीं खे मिलत भंडीर ना ठीक कपड़े है में भाई फिचात ना ठीक है तार लोग जहिया बुझाते जो ये तू लोग गावना करई हम तो कुफुत में बोल लेबे ना मम्मी जी ओकरा के हार बनवा के गलती क दे हनी जा आ हम कहनी नथिया टीका मंगलसूत्र खाली चढ़ाई या कान में के तो रवा कहत कि छोट पत्तो है ओकरा के हार चढ़ा दी जा चूड़ी चढ़ा दी जा ली। अरे हम का जाना नहीं तो मिले के घर में एको टांगा पाई ना ना। चाहिए हम का जाने सुनवावत रे सुनवा ले ओकरा कह दे इज्जत आबरू से रहो आ बड़ भौजाई हियो इज्जत से बात करो आ गोड़ पे गिर जाओ ठीक ना हमार मान सम्मान रखो ओकरा बाद हम गावना के दिन भेजवाई ना तो ना भेजवाई। अरे तो तोहनी के जातना देरी करबो तो ना और झगड़ा टंटा बढ़त चल जाई जल्ले और झगड़ा होई तो का चाहत तोरा मेहर के गोड़ पे जाके गिर जाई हम तो गोड़ पे तोरा गिरे कहता तोरा मेहरी से बतिले का जरूरत बा ते ओकरा बाबू भाई से बतिया गावना के दिन बार के फेरा में पड़ तो ते एक बात के गिरह पार के बैठल बड़ा और झगड़ा टंटा बढ़त चल जाई रास्ता रिश्ता में ज्यादा टूट जाई चढ़ाओ चढ़ाओ और
चढ़ावा कपार पर चढ़ावा तार करवावा तनी गाँव वाला सुने बते कपार पर चढ़ावे तनी ये कनी के शादी कटवा का मन हम बुझ गोनी कनी के जौन ये घिचा घिची दोनों दिन से भइल बनू ये बीच में हमारे हम देखत कि जिंदगी बर्बाद हुई हमें ना आई बियाह भइल बा भगवा पर वही का बताओ हो 5 साल बियाह के हो गइल गावना में किसन करत सोचत ऐसे कब देखल ही नहीं आए हम त इंडिया के कोना कोना में घूम लेम ऐसे कैसे नहीं देखले जा तनी नु त मालिका बनल ओनी के छोड़ाओ तनी मालिक बनल बैसे है हमार कैसे गति नहीं आ सोचत एनु के 4 गो के कमाई अमस के रखत तनी नु त वही तरीके गावना मत हो कुल कनिया के करल धरल आ बुढ़िया के एगो गाड़ी का देदल बानी ओकर ढेर अथी लगल बानू त लागो जा तनी तब नु बताओ तनी हो बाप रे बाप ना आई ना अरे तू भाई कहां से आ गुरु अचानक होई अरे भाई इज्जत के बात अब तो फेकर और तारा के बुलावत रहे अरे चाचा उचरा लो गली में बतावा तारा के फोन करत रही तो तारा समझ में ना आवत रहे अभी जब ढाके के बुझाता अरे तो तू बिने कहले तू हे जा के तरिया गुरु वो हाली कहले बानी 5 साल तक कहते बानी हैं अरे भाई तोपो है हाय धारी अरे भाई तार ससुरा है जगह नैहर ना हो हाय कुल धारी जब इज्जत के लाज रहे नु तारा हमरा के लिया आई रहती 5 साल कोमा लगी आज के डेट में गौना खातिर रुकतिया जी अरे तो अभियो कोनो नामो निशान नहीं थे तो हम अपने से जा कमाई से झगड़ा कर के हमर गांव ना करवा दे मुंह लेके जाई ओकर भिरी और दूसरा खातिर बियाह कइल बानी के अपना खातिर अरे भाई तो हम का करी माईओ बियाह गावना में करी तब नु तार मुंह बंद रहते नहीं छे हां काहे बंद रही अरे भाई बोन कर है करके तोपो पहले है इज्जत से रह जब इज्जत नहीं खींचा चाहत हम इज्जत ना करब उनका के एगो गाड़ी का देदल बानी उहो हमरा गरियली हम उनका गरियनी तो कहे हमरा कैसे कहली काहे कहली कि अभी 2 साल रुक मन करी त कराइब न त ना कराइब तो छाती पे चढ़ के काम ना करावे खातिर तय घर में हमरा खातिर जगह नहीं के त रौरा चली रौरा खातिर हमरा घर में जगह पे चली जमाई हो जे घर जमाई बन के रह चली के कहते कि जगह नहीं छे ये टोला माला में क्या हित न तावत तो हमरा दलान में टिकट आ तू कतुर जगह नहीं खे 8 गो आदमी से पूछ के गली में आइल बनी 8 गो आदमी से पूछ अरे भाई तो तोपो है आदमी ताकत है अभी बताई कितना दूर रह घर बा अरे या गुरबन के भीरी चुप रहो है बंद करो आ देखो से आवत नहीं हम एक अरे बाप रे बाप तू हमरा के फोन काहे ना करो हम भले निकाह गाड़ी लेके आ गुरु तो हम मैटर सल्टा दे रहती कौन भाषा में समझी ना रौरा के त कोई दिन से कहतनी के जी गौना कराई हमार मन ना करेला अपन मरद संगे अपन सास ससुर संगे अपन ननद गोतनी संगे रहे के आ तना त बनैले ही बाड़ू ननद जोरे या गोतनी जोरे या सास जोरे हमर नहीं का रौरा ओहनी के तरफ से लड़म हमरा से आए अरे हमार हमरा संगे ना जिंदगी बिता के जाते कहम के हमरा के अलगा करसन जाते कह अरे भाई अभी घरवा पहुंचियो तो जा तू बढ़िया से 1 मिनट चुप रही हाला मत करी हमर तिलक के बर्तन जैसे चढ़ल हो आ जैसे ना रखल हो ना त बता दे अगर चम्मच एगो निकलाई हो नु त जा ना करे के त अगने में खाने लगब अगने में जान अरे तो ठीक बा करके तोपो है हमरो इज्जतिया तू तनी कर ढेर तना कम से कम बार भर हमरो बानू इज्जत हां त रौरू हमरा संगे कम आत नहीं कइले रौरू हमर गोड़ धरे के अरे हम त याद कइले माने तू तेजवा के हमर गत क दिहलू हां देखी जाजी हम ये सुधीर को करे मेहरा अरे देखी चुप रह भाई हम व्यवस्था लगावत तू काहे हल्ला कइले तू चल अपने व्यवस्था नहीं लगा के हम जातनी घरे और रौरा जे मुखिया सरपंच किया एक में त चूल्हा बरा ना सकेला अरे ठीक बा चलो गैस छोड़िए चल हो गेलो चूल्हा मत जोड़िए हमल के खाए चल कहीं बढ़िया चल घर में चल चलो इज्जत खराब होता भाई करके तू फैसे अरे हम का कहीं हमारा के एथियो करवाई हो रुक जा काची करबई हो आरती उतरवा के नेके चलो कनिया वाला गीत ठीक है चला भैया आज तनियो मुनी इज्जत कर कम से कम अभियो ले मतरिया घर में बिया तनी तारो अब गोना लागो हम ना गोना लागो भूनी के अरे मोह आज ना तो घर से खेत दी जाना तो करे पिंसी ना बता भी 16000 चल अच्छा हमरा के उड़रा के लाइल बनी के भगा के बियाह को के किला ठोक के करे जा फिर अरे चल भाई तो ठीक बा किले ठोकर रही है तो ठोकाए जो होई तब न ठोकाई अब पता होई त ने जाई किलिए तो तनी के दोनों मिल के सोच करियो सब करे के चल रौरा खाली बीच में मत बोलम बाकी तो हम संभारिए ले अरे तो ठीक बा कपार फोड़बे हमार रौरा काहे बीच में पता के ररुई झगड़ा में हई मैं हई कुल आदमी टोला नाला में कई कुल देखा तो ठीक लागत नु तो देखत हूं जे का हम अपन हक पद खातिर लड़तनी तो सब के खातिर तो हक पद खातिर लड़े ला तेकर मतलब ये ह चलो अब नहीं का आदमी देखते चल भाई तो हई तो हमरा और इज्जत पे लाठी कइले बाड़े मुंह आवे लगा अभी गलिया में चिल्लाई बात अभी जानतो नहीं का धर ओढ़ भाई चल तोरा हम ही गोड़ पड़तन चल ओढ़ जल्दी डिजाइन वाला लटकाए वाला डिजाइन तारा डिजाइन में आग लागो डिजाइन तू बना बता दू चल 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 भाई जल्दी ये हां
ये हो हम कैसे खुलवाई हम कैमरा मुंह से कहीं क्या मेरा खोल दी। अरे भाई मेरा ये भाग के वजन नैहर से ससुर है कैसे भाग के भाग के बतिया में कब देखा बता तारा के डोली भेजले रहनी हो हम का कहीं माई टेम्पू से साहब आई बनी अरे का लजाए हम वाला का बात बा 5 साल हमरा संग रहती तब दू गो लड़का हो रहता सब हमनी के खाली गौना नहीं खबर तका अब हम कैसे खोलवाई हमारा तो दिमाग में काम नहीं करत के बा हो घर में पीटा ऐसे के बा हो घर में अरे भाई मौत खोला जा के हटे खोलबू त ना लो के हटे हिसाब किताब करे मम्मी जी खाना खाते नहीं हमें ना खुली खोलबू के तोड़ दी बे खोलबू के हटे रोज आवाजिया चिन्हात रे फोन पे नहीं का चिन्हात सुधीर बहन और के भगनी पर का है आही रे रमवा त हे करे के भगनी परही ना अरे कह चल घरवा में ऐसे कैसे चल दौरा उरा लेवा जा गीत तो गावा जा नेहुर के कन्या के चले वाला ए पूछी जी होई रा कि भगनिया भाके जो आगल जी काय हमर माता के तू ही का रखल रहता ना अरे भाई भगवानिया परनिया करबू कि घरवा में लिया चल होए तारा बुझा जनत नहीं खे बाहर हो जो भीतर इधर का है अरे दुआरी पर आया कल बुको ए मम्मी जी आई तिल चाउर लेके पतो के परिची घरवा में उतारी मांग बोहरा ले कुना मांग ना बोहरा अरे भीतरी बहराई ना भीतरी ना बोहरा जो रसम आई देखी मम्मी जी तरह सब रिवाज है पर से आवे खातिर जल्दी छाती पर चढ़ के हंगा ले ले बाड़े के कह रे त चुप रहो तो रसम रिवाज है तो रसम रिवाज टिकाए के आ रसम रिवाज का पर से चलावे के गाने ना हो तो अभी तक काम करत रही जहां रहे ना हमरा खाना लेके आवे के अभी जानते नहीं खजा अक्का हो तार लाज शरम नहीं के बिना भगल परैले आइलू हु माई बाबू से बिना कह के तार आज त गांव भर सुनावत हल स जे रीति रिवाज तन करत ले अरे चुप रह ई बता 7 साल के इंतजार ना भेल तोरा ना सुना तू फोन पे सब भाता नहीं कहले बानी चुप अभी रह कुछ आओ चुप रह ले दू गो लाठी ले दुनो के एको गो दे दे बाद ले से दुआरी पर तब भीतर जा अरे भाग बाबा तू तो चुप रह समझ ले ना तोर मेहरा न भाग पर काइल बिया कर हम जा कर दिए परिचय के मुंह बा जगार महतारी हो ना मांग बोहराए के मुंह जगार बा महतारी हो नहीं आज जान के हमने हर मौग पैदा कइल बा तू इज्जतदार हो अब तू ही ना तो कोई पैदा कर ले ई बता तोरा घर में एकदम रीति रिवाज रहत 5 साल तक के गौना खातिर छोड़ेला हो अब से हमर दू गो लड़का भर रहता सन तो टाइम जिया ना भइले टाइम जिया तो ना बता कतरी जैसे वो तना दुनिया में दौड़ के लिए उतनी घरवा में घुस जा चल जा जी अरे घरवा में लिया चल सन ई कुली रिवाज कर लेबे दादा ई प्रेमानंद के वीडियो देखत सन कुली प्रेमानंद के वीडियो देखत सन सिकरीति रोज भाग पर कल दे भागनी परनी का हमारी दी तार घरवा से लिया चोर घरवा में घूम अजी अब काय करू को सुना तनी आउ तार चला कनिया खड़ा गेलू कइलू अब उतर चल ना त अब दौड़ चल कने दौड़ कैल दिया गाड़ी पे भी उतर चल का भाई उ गली गली कनिया बन के जाई मुख्य सरपंच के बोलाई बटवारो कराक बतल हम जातनी गावत अरे सब उहे बलुका गावा जा घूमत रहो गली गली कनिया बन के आइलू तार चला छे नहीं अरे घर तो ये त नेक मार दी घूमत रहो गली गली कनिया बन के आइलू तार चला कनिया का चोना कइलू तार चला कनिया जा दे कनिया नाव के चलो भाई चल के चलो जैसे बासावा नवेला वैसे न के चलो नहीं के नवते मर्जी नहीं के नाव नहीं है के घूमल का पूरी ना तू अब अगर नहीं ने कुल फैसला कली हलो कैसे अब कमीनिया दूसरा के हाथ में जाए ए देखा जीभ संभाल के बोलो न तो राखी लगा के फट से का कबार दे मम्मी जी हम अपन भत्तार के कमाई खाई ना इनका कमाई नहीं किया करी पे जानो तब कहे लहर बरता ठीक नु आधा खपदार में आधा अरे लिया के जो ना जो काटी गल लिया जो घरवा में चलो घर चलो हमरा के मानत नु रे रखते हमर बार खोलम तो रखते हम बना के में लॉक चली माई हमर देले दिया आओ जा बाबूजी लिया के जो तुम दुवरिए पे लागल लोग कथा कहानी कहे बाबूजी भाई, आज टोला में जान हाला नहीं हो। आज जन्मदिन के हमर देवर साफ में हर मौक बा एक नंबर की इज्जत ले ली रहती
चप्पल निकाल के वही तरह लखेत देले रहती आ को लखे देल रहती भगत परनी ओकर ले बियाह न भइल बा गाड़ी घोड़ा ना भई रही हंस जइबू और निमन से अब जानू एकरा के भगनी परनी ना अरे कह जाला चुप ना रह ए करे त चाल भाई हे फोन करके बोलैले बाबा त बात बतिया रे रहत जात रे फोन करत रह अनी जी ए अनीता बुची तनी एक लोटा पानी लेके आई तब जाते छत पे तो देखी गांव घर के तमाशा ठीक बा भाभी ले आवत का हम कही मोय घर तो गांव तो जना देलो दुआरी पर परीक्षावन करे के फेरा में साला आई लियो कतरा चुपे चापे गुब देना घर में हेजे केहू जानी केहू ना जानी तो ई दुआरी पे ई लकड़ पेच लगावत ऐसे झगड़ा टंटा क के मोय टोला के जना देली सन रसम रिवाज मत करसन अब तनी के असली रंग अब देखाइब अभी का देखैले बानी आ हो उ फटफट कहतवन कि हमर इज्जत लेतै 4 घंटा से बैठल बानी आ ई नहीं के बुझातनु कि हां हमर घुंटवा उठाई का जाने कहना फिर गोइल बड़न का करे काइलो ह कि जा हम के सरपंच के बटोर के लिया हो एबरा या लगे बिल के हो जाई मोइसे त खाना बना ना जी बावन जा देते घर में आई हो आई ला दूध पी लो हम पीली कहां पाउन भैया आय भैया उधर बहरिया गई ना हो गई नहीं के बुझत के कौन दिन ह केवन दिन हो हम आज आई वाली तो कौन दिन ह नहीं के काम का बुझत रौरो बियाह शादी हो गइल रौरो नहीं की का जानत आज बेफे ना हो आज बीएफए ह आहो तज बेफाई और कल तो बुध रहेला तो हमारा खातिर आज बीएफए ह हमारा खातिर सुहाग रात है मेरा तो इहे बतिया फोनवे पर कह देल रहतू कि हमार विदाई कराओ या तो माई से तो आराम से बात तो सीधे फोन करत तो गाड़ी दे तलु भौजी एगो बात करी तो माई के बता दे तनी बुझी हमारा से टेढ़ बोलला नु तो ओकरा हम सीधे 9 6 कह के हाल जानी ना सीधे 9 6 कह दी ना एकदम डायरेक्ट तो अपने मरद के न जौन करे कहि तन करबू के सब करे जाई कर कैसे दे उनकरा के भेजी पन्ना से नहीं के बुझा क्या करे के चाहिए का ना करे के चाहिए कितना 8 लोहर हो तो रौ के तब नीमन जानत रही रौरा नीमन से रहम त नीमने जाना ठीक है नु रौरो यही खानदान के भाई तो तू ला तक दूसरा खानदान का गेलू कि यही खानदान का हो खबू अब अब जाई कि बहस करब का ताकत तनी जी हमारा लेखा कन्या सुंदर नहीं की देखले का ना गांव में कहां अब सुंदर कोनो कन्या आइल बानी सब तो ही त आइल बालू तारे नियन सब आवे नी सब कुल गांव में हमरा भाग भाग के भाग के नाव ना तलो ठीक बा घुंघटा ले बानी ओतने भर के तो उघार दो का हो दूध पी लिया हम जाता नहीं ठीक लागल गली में नु ड्रामा करने ए रो का चाहत नहीं जी 4 घंटा से बैठल बानी के अब घुंघटा उघारब अब का हम घूमटा उठाई मैं गांव टोला महला देख लेलो सा भले हम ही देखे से बाकी बनी तो जब रास्ता में ना करब रसम के तू तो बातें मत कर रसम ये कहला को अपने से आ जाला ससुरारी में दौगल गली में आ झगड़ा टटा करत आवते ते गेट पर पहिले आ मुखिया सरपंच के कह जाला ये तार रसम रिवाज कहला हम अपना मन से नहीं की कहले रो सब कह करवैले बानी जहर से जबरदस्ती अरे भाई तो कोनो निदान रहला न जैसे तू ओइलो चढ़ के दुआरी पर तार बाबूजी आई रहतन यहाँ हमार लड़की के बियाह से कोइले बड़ा कतरा दिन तक ले जा रही काल बोले दोसर बियाह कर देबा अपन लड़के के त हमार लड़की बुढ़ाई हैं बोली बतियाई कब से लिहाज में रही तो उहे का जानता तू अब काले हाज में रहबू बोली। सब तो इज्जत तो पूरा कर देनु तो पूरा करब तार ना। बाबूजी जे दुआरी पाई रहतन ऐसे चढ़ के त निमन लागी हमनी के काहे अपने ए जगह आदमी माटी के खेला का बुद्धि नहीं के 5 साल तक आज के डेट में के रखता है गांव अरे तो केहू नहीं के रखत तो झगड़ा टट्टा भई रहला तो वो तन दुआरी पर हूं हमरा ई नहीं के बुझात कि रौदा कम से कम हमार साथ देवे के चाहिए का साथ दी है में साथ दी हां में हमारी इज्जत नहीं खे सब लोग हमारा मेहरारू के देख लेला यही के चलते शादी में जमाल ना करने के हमारा मेहरारू के कोई देखी ना हमरा के ई रौदा पहले बताई कि हमरो के कितना दिन से फोन करत रही ए जी गौना कराई ए जी गौना कराई ए जी गौना कराई तो रौदा तब ना समझ तो गौना- सोचत रही रौदा कि माने हम झूठ बोलतनी हम अपने से ना आए हम कहले नहीं ना हुई दिन ना कि हम अपन से आ जाइबे त हम मजा का जानो तो नहीं हम बेहाया से बियाह कइले बनी बेहाया से हमर बियाह भइल बा हम बेहाया हई और का जेकर ला शर्म रहे जेकर अपना बाप भाई के इज्जत रही तो वो हेतर करी अपना बाप भाई के दुआरी पे भेजी कि तू जा छाती पर चढ़ के कह काम ना करे के सुनी ना मरद जान के रोगा कुछ नहीं बोला ता कुछ रो अब बोला तेजी से आई तू आई रहो तो तार बाप भाई दुआरी पाई रहो चढ़ के तो टोला माला कहत कि ना भैया के नहीं गलती करत रहो आइलन देखे खातिर खाली आइलन तिलक बेरी बेरी बापे भाई हमारा वो से आए बापे भाई हमारा इज्जत रही तब नु अब सब लोग तो तोहनी के तो गलती तो कहता तोहनी के तो गलती तो कहते हां लड़की ऐसे हां नहीं जाए तो कहता तो
से पता कर ए बाबुआ जी चचारावा बहरी आवताटे आय चचारावा बहरियो आवाजिया करत ह तो ठीक है बजे चाइल्ड बोर्ड से रहो हम का हम बबुआ जी कहलू त झोट पे धाले बाबे आ जइतो मुहा का चचारावा रे देखू घरा में घुसे में देरी ना लागे हम लाज लाज ना करब अबे गाड़ी देवे हमरा बढ़िया से आवेला अभी चुप करा दी ना तो अब हम ना बोला अब तारे का मरियो से कुल मिल के नु तो हम देखो आ तो उसका वतन का हाँ। उसका वतन हाँ, उसका वतन। हां तब जानत नहीं की हमरो ढेर पहुंच ना तो हमरो ठीक, ढेर आदि औरो दिक्कत नहीं हमरा तार आदमी बने नु तो तू आदमी तू दिखाइया अपन हमारा कुछ बोले के जे चाइल्ड बोर्ड तू रह तार जब मन जब तू जइया जब मन जब अब तारा के केहू ने तोहर अपना जइया ना काम नहीं है मेरा काम हमारा बोला ही के नहीं बीच में तारा जैसे बुझा तो तू वैसे रह हां तो जब खाता ना मेरा मन बड़ो खेली सन आई हमारा बुझाते नहीं के साले को हम मेहरा से बियाह करने के एगो सलाम भगनी से बियाह कर ले रही जो भाग के तिले ही जा भाग तू के भाग हो जा ना तनी हमरा के ई बताई ना 5 साल बाद माने 5 साल बियाह कइला भइल इतना दिन बाद हम आइल बानी पहिला बेचैन भइ रहलू पहिला बार आइल बानी बेचैन भइ रहलू छाती पे चढ़े खातिर बेचैन भइ रहू 5 साल कोनो और से 60 काटना नु रे हमरा आइला पर दुख हो गइल कोनो और से 60 काटना साटे काटबा हां हां तब नु ए घर में देखियो का होई देखत रहियो रोज के रोज ढेर दिमाग हमर घसकाइबू तो धर पखुरिया क दे घरवा से बहरिया अब आदमी अखबार जाइले। देखियन आ न्यूज ना पढ़ियन रोज हमनी के दुआरी पयन दैनिक भास्कर ए जे शुरू होई दैनिक भास्कर चल निकाले गेले तारी मातारी का बोलत नहीं की तो तू चढ़ल बड़ू कपार पर सुनी ना। उतर उतर चौकी पे उतर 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 चौकी पे उतर हमने के इज्जत नहीं करे गांव में उतर हमने के इज्जत नहीं गांव में उतर रुक दे दरअसल हमने के गांव घर में इज्जत नहीं है इज्जत करना रे का बजी अरे का हो इज्जत करना रे ई का इज्जत करना जब तक तोरा हम इज्जत करते तब तक तो भाई बेटा ढेर तो कानून करोली चल निकाल ऐसे निकाल बारी अरे माता तुम्हारा तो मुंह खाला में बही अब जाए दी भाग बड़ा के आगल त का हो गइल जाए दे भाग गइल नु अब छोड़ इज्जत कइले तो ये थाना पुलिस कर दिया तोर बाप देले बड़ा ईटा जोड़े के करा में रुपए रे कुछ कर दिरौरे समझाई नहीं तोर बाप देले बड़ा में रुपए ईटा जोड़े के अभी के दीदी बबुआ जी ये घर ते वो तू रोइबे कूल डाउन जाय दी भौजी कहत है मारब कपार पर चार चपतारी मातारी का होश फाड़ दे अभी बुझाइले ई बताओ तारे के कोबेल आदमी कहा त शांति रहो फटाकावा न है तनी सटा के रख ना बोलला पे लगा तू ससुराल ह ससुराल ह चली जी मम्मी मर्द मेहरारू के झगड़ा में ना पड़ जाला है नहीं अब ते घर में सीखब हमरा से कैसे रहे के बा तोरा कुल घर के काम धंधा करे के बा करबे कि ना काहे ना करत रहेंगे हे या तोरा कुल करे के बा तोरा एगो तोर छिपा बर्तन ना करी कुल तोरा करे के बा तोरा देख कैसे घर रह जाला ढेर ससुरासल बड़े लोग ससुरा में जाइम तो तोरा ऐजे रह आ देख तोर कैसे तोर जिंदगी नरक बना देता यही घर में आ बोलबे तो 850 रुपया वाला जूता से मार जूते मारब बुझा गोइले तो सुनी तो मान बोली जाय दी अब पूछ हमने की मानल हमार ते इज्जत पूरा कर बड़े चल जैसे हुआ तो इसे घर में रह जा पहले एकदम कुछ सुने के पहले नहीं बात सुनी हमारा कुछ नहीं के सुने का तरह से आगे के कार्यक्रम ना होई नमस्कार प्रणाम हमारी कैसे हमनी के अपन टीम में हमनी के एगो पारिवारिक वीडियो रहल वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रहे सब के साथ ही जाए अगले वीडियो में बाय बाय